देखो संगवारी हो, आज के मौसम बहुत अच्छा है, मस्त है, मस्त वाला मौसम है, मस्त मस्त वाला मौसम हो रहा है। हमर ब्लॉगर महोदया ह बनावत हे भजिया। डर्रा डर्रा के डालत हे। अरे हो, आप मन भी ना अभी पोरा तिहार ए कहिके ज्यादा कन मत खाहू, नहीं पूड़ी म गुड़गुड़ी, बरा म छरछरी अउ भजिया म पोलपोली हो जाथे। सब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, आज हमर डहर मनावत हेबे पोरा के तिहार। त आप जम्मो झन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हेबे मोर और मोर पूरा परिवार के तरफ से, मोर यूट्यूब फैमिली मन ला। तो संगवारी हो, पोरा तिहार आप मन कैसे कैसे मनाथो, तेला कमेंट करके बताहू। अउ का का रोटी पीठा बनत हे आप मन घर, तहू ला कमेंट करके बताहू। हमरो घर के दिखाहूँ आगे वीडियो में का का बनत हेबे तेला। त चला आप मन बने रहा व्लॉग में। त संगवारी हो, ये देखो अभी मैं हा पूड़ी चपकत हूँ, ये देखो लोई बनात हूँ। तो अभी ये चपका में और वो तरफ मोर बहन ह निकालत हे सोहारी रोटी का पूड़ी कही डारत हूँ। तो मस्त हे देखो, चपका में निकालत जात हूँ, थोड़ा सा बचे हुए बने के हा। कैमरा पकड़ैया के थोड़ा ये हो जाथे का शॉर्टेज, सब अपन अपन काम में चल देथे फिर, तो ऐसी रख दे मोबाइल ला और बनावत हूँ वीडियो। सोहारी रोटी भी बनत हे संग में। और घर आ बीडिंग बाहर परी हम घर चुरु बुरु सब हुआ। का का रोटी बनात हो आप मन घर, कमेंट करके बताहू, ठीक है? का का रोटी बनत हे तेला। तो चलो आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ मैं, हाँ, कतना कन बचे हो, का का बन गे तेला। तो संगवारी हो, इतना कन बचे थोड़ा से, हाँ दे हमर चपका चीनी मिट्टी वाला हरे, बहुत पुराना। और ये तरफ इतना कन चपक डरे हूँ, ओती बनत हे, देखाहूँ चूल्हा तरफ ला। तो फिर हाल यही है। अरे हो, दे लास्ट है, दे चपक के ले डरे, मतलब पूड़ी चपक ले चपक डरे हूँ। हाँ, ये देखो चूल्हा में पूड़ी है, छना रहा है मस्त सोहारी रोटी। कैसे नहीं फूलत हो तोर सोहारी रोटी हा? सरसों के तेल में बने। वाह रे, गजब, फूल गे, फूल गे, फूल गे, एक नंबर, एक नंबर। सरसों तेल में। देखान संगवारी हो, तोर मुँह ल देखान, वाह दे। ये एकदम गोरी हो गए, इसी चूल्हा में आके देखानी है। तब हो क्या गोरी? नहीं होनिया, हमला नहीं है शौक। ए दिया, ले, तोहरा मानत। सोहारी रोटी देखो, मस्त बन रहा है चूल्हे में। और बनाने वाली भी, ओए, ये। आइसक्रीम खा के फरहार हो गे टूरी है। कैसे टूरी? ए टूरी है, आइसक्रीम खा के फरहार हो गे तो दिलदार हो गे। वहाँ दे। प्यार रे बरार ही इनकार हो गे। टूरी आइसक्रीम खा के फरहार हो गे री। तो संगवारी हो, चलो बने रहो अपन ब्लॉग में। देखो संगवारी, ये दे घर ह बसे नहीं है, अबे भिखारी पहली लागे का धर क्या हंसी का हरे? साग धर क्या है, एती हमर भैया मन, हमन गए। देखने हैं। ये दे, ये हरे धमाल पिक्चर के भिखारी। हाँ, नहीं, उल्टा डब्लू। नहीं, उल्टा एम कथे का? उल्टा एम। ये डब्लू किधर हरे? ए तो संगवारी हो, ये है ना, भजिया बनाएंगे कर। ए रे यार, अंधियार होवत हे। तो आधा निकालत में है सब्जी बर। ए दे में। डुबकी कढ़ी बनाएंगे संगवारी हो। आए, का बनाबे हो? डुबकी कढ़ी। मुंह धो का? मुंह धोवात हे, पसीना में हे, दई बिचारी कंचना ऊपर दिखत हे। हो, एकर में हो संगवारी हो। उड़ात हो, मैं तेल ला छीट दूँ ना, तुहर सब मंजुली का? निकल जाही। मंजुली का कितना अच्छा डांस करथे। चंद्रमुखी भी करथे ना यार। कंचना, लका लका। मैंने एकदम मजाक उड़ा दिया। ले नहीं, कंचना एक बार करना। दे ना यार। हाँ, हाँ। एक कंचना कैसे करी क्या था? पूड़ी हाथ नहीं है, एको कान फूले है। चेपटा चेपटा सेकत है। क्यों साग के? ये देख, अतना हो जाही का साग बर? ये दे। अतना हो जाही का? डुबकी कढ़ी बनही सरिंग संगवारी हो एहे में, खट्टा में। दोपहर के खाना के लिए कढ़ी सब्जी बनत हे, अउ नंदा जही का, नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का। कमरा अउ खुमरी। अउ निया दादा का का कथे, अरे रे रे रे। ताता झूम ले, पूरा अंधियार हे, मस्त फेंटा संगवारी हो। तो चलो आप मन बने रहा व्लॉग में, फुर मजा ही, फुल मजा ही, फुल नहीं, फुर कही डर रहे हम, फुर मजा ही। तो आप मन बने रहा, एला फेंटहूँ मैं, हाँ, बड़ा ये भजिया बनही। ए ना पता है संगवारी हो। गाड़ा गाड़ा बधाई हे। ए हा, ले बोल, कैमरा का आगू में रथे त नहीं बोले, लेन बोल ना या। आप जम्मो संगवारी मन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। रोटी खाए बर आओ संगवारी हो। आओ। आवत हन। रोटी बन गे हे। ओ, ए दे भजिया निकली। ए है ना, ए चना दाल के हरे पीठी संगवारी हो, लेकिन एकदम बेसन जैसे लगत मस्त। बेसन के नो हरे, चना दाल भिगोए रेन अउ पीसे हन, तो बहुत जबरदस्त लग रहा है। ना तब दिखाबो। हाँ, चलो बने रहो अपन व्लॉग में। देखो हमर ब्लॉगर महोदया ह बनावत हे भजिया। डर्रा डर्रा के डालत हे, ओकर चेहरा से पता चलत संगवारी हो, डर्रा डर्रा के डालत हे। त दुनिया के मनखे मन ला। देखो, अब तेल बहुत गरम हो गे, धुआं निकलत हे। तेल हा। सरसों के तेल हे, ओकरे सेती डर्रा डर्रा के डालत संगवारी हो, बिचारी ह छटक मत जाए कहिके। किरीज मार मत खाए कहात अपन चेहरा के नया। तया, नया? व्लॉग बनाए लागथे त भई गे। हाँ। कुछ भी आ जावे, कैसने हे, जकड़ी फूटी हे असन। तया, ते कौन से विश्व सुंदरी लगत हे अभी? संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ, मैं विश्व सुंदरी से कम हो का? बताओ तो कम हो मैं? हाँ, बताओ कमेंट। कोई शक का? कोई शक है का? कोई शक है? खड़काऊं, खड़काऊं? दुर्गेश ना। संगवारी हो, master chef ultra pro max आ गे। डेरी हाथ में एकदम दोनों हाथ काम करा, दिखाने है दूसरा हाथ ला। दू ठन हाथ दे भगवान ह, तो अपना हाथ जगन्नाथ। हाँ, वो तो हे, दिखत हे, देखत हन, संगवारी मन तको देखत हे। देखो संगवारी हो, हमर भजिया रेडी हे, दे तेल से बन गे हे। तेल से बन गे, तेल से निकलत हे। निकलत हे, मतलब, कहे के मतलब चुर गे हे, क्या मस्त। देखो, बेसन के भजिया जैसे लगत, लेकिन है ना, चना दाल के हरे पीसे रहेन भिगा के। हाँ, बहुत टेस्टी हे। ओमे अउ बहुत सारा मिक्स करे हन। लहसुन रेसिपी जानना होही ना अगर आप मन, त कमेंट करके बताहू एकर। फुल रेसिपी लही संगवारी हो, त कमेंट करे बर झन भुलाहू, आप मन कमेंट नहीं करो। हो, हमर रंधैया मन पिछवा हन, अउ मन पहली, खवैया मन पहली खावत हे। दे, आज बने गोभी आलू के सब्जी अउ पूड़ी खावत हे। कैसे लगे हे बताओ? बनाए कौन हे? बनाए कौन हे? मैं हा। तो मैं आप मन ला अउ घर के अन्य सदस्य से मिलात हूँ, का करत हूँ मन। राजकुमार खा पी के एकदम, मम्मी पापा मन भी एकदम खा पी के रेडी हो गए हे। अउ देखो का करत हे मन, दिखात हूँ। दीदीच के व्लॉग ला देखत हे दे, अच्छा से दिखत नहीं है, है ना? आप मन भी देखो जल्दी जल्दी व्लॉग ला। अउ देखो मन हा नंदिया बइला खरीद डले हन, एकर मिनी व्लॉग आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, तो बने रहो व्लॉग में। देखो संगवारी हो, ये देखावत हे भजिया ला मिस खुशबू हा। काम धाम में ठिकाना नहीं है, खाए बर आगे हे। अउ कैसे लगे हे, अब बता निया। छत्तीसगढ़िया रसिया। त ते कहाँ का रसिया? मैं विदेशी। फॉरेन से हम कहाथे, फॉरेन से। हाँ। कुछ भी बोल, मतलब। का बोल देसिया? मम्मी ले खा ना, मम्मी ले। पूरा समिति का अध्यक्ष रहते हैं। का करत हस वो? बहुत बूता बाँचे संगवारी हो। हाँ। तो आवाज देख, मैं खाट रही थी, यहाँ कमात हे। हाव। खा खा कमात हूँ। हाँ। उसके खेत में कमात रही हूँ। हाँ। अब घर में आज घर में कमात हूँ। पहुँचा रीता नहीं है वो।